पब्लिक की डिमांड आ रही है करमवीर जी, पब्लिक की डिमांड आ रही है, कोई गाना सुना दो अमरजीत बॉक्स का। एक मिनट रुक जाओ। पब्लिक की डिमांड है तो तेरी सुना, तेरा भीतर लगा के है। पब्लिक की तो देखी जाएगी जी, तेरा भी कर रहा है। ठीक है। हाँ, कोई बात नहीं, सुना दूंगा, कोई बात नहीं, गाना सुना देंगे, लेकिन टेम की बात है, टेम हो तो कोई बात नहीं, 5 मिनट ले लेंगे साहब। गाना को तो अपना कर्म है, सरस्वती माता की कृपा है, गाना तो गा देंगे, कोई बात नहीं, लेकिन सबने ध्यान से सुनना पड़ेगा भाई। एक तो गाने एक नाचण कूदण के तो मैं गांदा कोनी, क्योंकि माहौल के अकॉर्डिंग कलाकार को गाना चाहिए। यो माहौल कुछ और ढाल का बन रहा है, यहाँ दादा पोती, माँ बेटा, भाई बहन सारे इकट्ठे बैठे हम। तो गीत एक ऐसा सुनाऊंगा जिसा माहौल बन रहा है। गीत किसा सुनाऊंगा? बेटी है, बेटी को प्यार, लाड दुलार देके खुराक खड़ा करके, धन्य है वो कोख जिसने इस बेटी को पैदा करया भाई, और धन्य है वो माँ। ये सिद्ध हो गया कि ये माँ, ये खुद कमजोर हो सकती है, लेकिन ऐसी शेरनी पैदा कर देती है जिसका नाम पूरी दुनिया में हो जाता है। एक ऐसी माँ होती है, एक इसी माँ भी होवे जो इसी बेटियां ने जन्म नहीं लेण देंदी। उनके लिए गाऊंगा, गौर से सुनोगे तो दिलों में उतरने की कोशिश करूंगा अपनी आवाज को लेके। ध्यान से सुनियो कि वो अभागण माँ जिन्हें न्यू बेरा पाट गया मेरी कोख में बेटी है, और वह पाप करवाण चल दी। कौन सा पाप, थाने बेरा है। फिर रूह कांप गई उस कन्या की गर्भ में। उसने देख लिया कि आज दुनिया देखण तै पहला ही तन्ने दुनिया तै ठावेंगे। और वह नन्ही सी आवाज में गर्भ के अंदर तै अपनी माँ के काना में एक संदेश पहुंचावे, री माँ, देखण दे दुनिया, और कहण दे मन्ने माँ, और तू मन्ने ना मारे कोख में। ऐसी बात बोल दी, सुनकर रोंगटे खड़े हो जाएंगे। ध्यान तै सुनियो, वह छोरी के बोली गर्भ में तै। भाई शोर ना करियो कोई भी, सिर्फ 5 मिनट। हे री माँ मन्ने मरवावे ना, हे री कोख में कत्ल करावे ना। हे माँ, मैं तो तेरी शान देखणा री चाहूँ सूं। हे री गर्भ तै बाहर लिकड़ के यू हिंदुस्तान देखणा चाहूँ सूं री माँ। ये बोली, री माँ, दुनिया के इसे देश में जन्म लेण जा रही हूँ। अरे न्यू कह्या करा के भारत देश ऋषि मुनियों की धरती, गर्व है इस धरती पे। माँ, जे मन्ने भारत में जन्म लेण दे देगी तो मन्ने दो माँ मिलेंगी, दो। एक तो मेरी जननी माँ और दूसरी मेरी या भारत माँ। क्योंकि दोस्तों, बता देना चाहता हूँ, भारत ही एक ऐसा संस्कारी देश है जो इस मिट्टी को बोलता है मेरी भारत माँ। वरना देश और भी है, कदे सुण्या के कनाडा माँ, इंग्लैंड माँ, इटली माँ, ऑस्ट्रेलिया माँ, अमेरिका माँ, जर्मन माँ? अरे सही कोनी है कि तो भारत देश है जो बच्चा इसके लिए कुर्बान तक हो जाता है, ऐसा संस्कारी देश है। न्यू बोली, भारत के भी ऐसे सूबे में जन्म लेने जा रही हूँ, जड़े दुनिया बोल्या करे के देसां में देस हरियाणा और जड़े दूध दही का खाणा। और उरे की छोरियां ने तो दुनिया में झंडे गाड़ दिए। माँ, उसी बनूंगी मैं, तेरी इज्जत ने डुबोऊंगी नहीं, मन्ने जन्म दे दे। के बोली वा छोरी? अरे माँ मन्ने मरवावे ना, कोख में कत्ल करावे ना, तेरी शान देखणा री चाहूँ सूं, गर्भ तै बाहर लिकड़ के हिंदुस्तान देखणा चाहूँ सूं। 2-4 साल में भाई ने खिलावण जोगी हो जांगी, पकड़ के डोरी नु पालणा झुलावण जोगी हो जांगी। ओल आजा ले बिला झोली दे बुलावण जोगी हो जांगी। और बांध के पोंची मैं भाई का जी लावण जोगी हो जांगी। एरी सामण की पड़वासी आला वो न्हाण देखणा री चाहूँ सूं, गर्भ तै बाहर लिकड़ के हिंदुस्तान देखणा चाहूँ सूं। एरी माँ मन्ने मरवावे ना, कोख में कत्ल करावे ना। एरी खर्च होण तै ना डरिए, बिन खर्चे ब्याह हो जागा। पढ़ी लिखी बहू आगी म्हारे न्यू, अगल्यां के चाह हो जाएगा। एरी विद्या के साधन कम थे न्यू, बोलण नै राह हो जाएगा। एरी गुण के आगे सारे झुके, आपे आदर भा हो जाएगा। गुण कर्म और धर्म से आदर मान देखणा री चाहूँ सूं, गर्भ तै बाहर लिकड़ के हिंदुस्तान देखणा चाहूँ सूं। एरी माँ मन्ने मरवावे ना या कुल की बेल कटावे ना, एरी माँ मन्ने मरवावे ना या कुल की बेल कटावे ना। सुन मेरी लाडो बेटी, सुण मेरी लाडो बेटी, ए तन्ने इतना प्यार देऊं। ए छोरी बड़े ध्यान तै सुणे भाई, एक बाप जो लाड करे उसके लिए दो लाइन गाऊं मैं। गोदी में लेके अपनी बेटी के, एक माँ बाप जो लाड करता है अपने बच्चों से, गोद में लेके एक बात जरूर सोचे कि मेरी फूल बरगी बेटी आज मेरे घर के आंगण का सिंगार है और कुछ सालों के बाद किसी दूसरे के आंगण का सिंगार बनेगी। या सुण के कालजा खड़ा हुआ सोच के, न्यू सोचा जद लग मेरे धोरै मेरी लाडो है, मैं मेरी बेटी नै इतना प्यार दूं, इतना दुलार दूं, सारी दुनिया में अपनी बेटी पे वार दूं, सारी खुशियां। अगले घर जाके तो बेरा नहीं दुख मिलेंगे कि सुख मिलेंगे, मैं रहूंगा कि ना रहूंगा कितने दिन। और गोद में लेके एक बात जरूर सोचेगा कि बाप कैसे, सुण मेरी लाडो बेटी, मैं तन्ने इतना प्यार देऊं, अपने हिस्से की दुनिया में तेरे पे वार देऊं, अपने हिस्से की खुशियां मैं तेरे पे वार देऊं। और ये बेटी जद जामे, के जिक्र चालै लुगाइयां में, बताऊं के जिक्र चालैगा? ए तू जामी जद सारी बोली, तू जामी जद सारी बोली पराई सै बेटी, सुसराड़ में तन्ने कह देंगे बिगानी जाई सै बेटी। तू पैदा हुई जद सारे बोले पराई है बेटी, सुसराड़ में तन्ने कह देंगे बिगानी जाई है बेटी। ए पीहर किक सुसराड़ की, पीहर किक सुसराड़ की, मैं तन्ने ए किस घर की कहूँ लाडो ए, मैं तन्ने इतना प्यार देऊं। अपने हिस्से की दुनिया भी, अपने हिस्से की खुशियां सब तेरे पे वार देऊं बेटी ए, मैं तन्ने इतना प्यार देऊं। और आखिरी बात रहगी इस भजन की, सुणियो। न्यू बोली के माँ, तूने सोच कैसे लिया? अरे दो ही कारण हैं, या तो खर्चे से डरगी या फिर जमाने ते डरगी। तो के जमाना खराब है गया, छोरी को जन्म दे दिया, ये छोरी के कारण परिवार में कोई निक्की हवा बीतगी तो खानदान की इज्जत मिट्टी में मिल जाएगी। माँ, तो न्यू मन्ने आज कोख में कत्ल कराण चल दी। री तन्ने सोच भी कैसे लिया? जिस खानदान के अंदर मैं जन्म लेने जा रही हूँ, पंचायतों में न्याय करता है मेरा दादा, मेरे बाप को दुनिया सलाम करती है, और मेरी नानी ने इतने अच्छे संस्कार दे के तेरे को मेरे बाप के घर भेज दिया, तो तन्ने सोच कैसे लिया तेरी कोख से कोई डिफाल्टर और निकम्मी औलाद पैदा होगी? माँ, हाथ जोड़ के गिड़गिड़ाऊं, इस दिन ने याद करके आंख्यां में गूठे दे दे कर रोवेगी जो पाप कर दिया, क्योंकि बहुत से ऐसे फंक्शन होया करे जड़ै छोरियां की लोड़ पड़े, और तो न्यू सोचेगी उरै मेरी लाडो होंदी तो न्यारे रंग चा लगदा इस फंक्शन में। और कौन सा रंग चा होया करे वो जो छोरियां गेल्यां लाग्या करे? आखिरी में तो इसी बात बोल दी छोरी ने, कालजा चीरते हुए जावेंगे बोल, ध्यान ते सुणियो कैसे। हाँ, ए री भाई के ब्याह में चोळ मार दी माँ घणी री सिंगर के मैं चालूंगी। मेरे भाई के ब्याह में री चोळ मार दी घणी री सिंगर के चालूंगी। भाभी ने मैं देवी धाम धुकाऊं, कोली भर के चालूंगी। ए री बाहर रुकाई माँ सोण भरूं री इज्जत ते डर के चालूंगी। नाम सिंह निर्लोभ थारा मैं शुक्रिया करके चालूंगी। ए री अगत चलावण ने सबके संतान देखणा री चाहूं सूं, गर्भ ते बाहर लिकड़ के हिंदुस्तान देखणा चाहूं सूं। ए री माँ मन्ने मरवावे ना या कुल की बेल कटावे ना, आज माँ मन्ने मरवावे ना री या कुल की बेल कटावे ना। Thank you, धन्यवाद। बहुत बढ़िया करमवीर फौजी भाई, आपने मेरी प्रार्थना स्वीकार करी और इतना बढ़िया आपने भजन जो सुनाया है, जो रोंगटे खड़े करने वाला भजन होता है, वो आपने सुनाया है। वाकई आपके लिए एक बार फिर तालियां बनती हैं हमारी तरफ से। एक कलाकार सिर्फ तालियों का भूखा होता है, उसे और कोई प्यास भूख नहीं होती। और अंततः मैं एक ही बात कहूँगा, सबसे सौभाग्यशाली वो माँ बाप हैं जिनकी बेटी आज मेडल लेके यहाँ बैठी हुई है। और धन्यवाद, thank you, धन्यवाद।